मैं ये कहिथंव, हमर भाखा, हमर सम्मान। हमन जब पंचायत विभाग में नौकरी करन भाई, अच्छा। या जिहां भी करेन, हमन छत्तीसगढ़ी में गोठियाथन, काबर कि हमर भाखा हे, हमर बोली हे, है ना, ओला कइसे छोड़ सकथन हमन? तो मैं मीडिया 24 न्यूज़ ला बहुत बधाई देथंव कि ये बहुत अच्छा कार्यक्रम हे, हमर भाखा, हमर सम्मान, हमर लिए गर्व के बात हे। और मैं ये कहिथंव कि लइका मन ला घर में जौन हिंदीकरण अउ अंग्रेजी वाले हो गए हे ना, अच्छा। तो घर में भैया छत्तीसगढ़ी बोलो, टमाटर पताल कहिथे छत्तीसगढ़ी में, भांटा, पताल, मुरई। ते ये लइका मन के सामने आज बोलबे ना, ते ये का होथे कहिथे। अरे भैया, ये हमर छत्तीसगढ़ के मिठास हे, मिठास हे। ये साग भाजी हे, तेला सिखाना हे हमन ला। मैं यही संदेश देथंव कि बिल्कुल आप हिंदी सीखो, अंग्रेजी सीखो, लेकिन हमर जौन भाषा हे, मैं तो भाषा कहिथंव, हमर ये मातृभाषा हे, हमर भाखा छत्तीसगढ़ी के सम्मान करो और घर में बोलो, ऑफिस में बोलो और जिहां मिलथव उहां गोठियावो।